ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। आज आकाशवाणी म मन की बात कार्यक्रम म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह देश के लोगन ले करिन गोठबात। देश भर म तीन ठन नवा आपराधिक कानून, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा अउ भारत साक्ष्य अधिनियम काली ले लागू हो जाही। अउ उप मुख्यमंत्री अरुण साव ह नगरीय निकाय म वित्तीय अनुशासन म कसावट लाय बर आय व्यय के प्री ऑडिट के निर्देश दीन। अब समाचार विस्तार ले। आज आकाशवाणी म मन की बात कार्यक्रम म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह देश के लोगन ले गोठबात करिन। प्रधानमंत्री ह लोकसभा चुनाव म संविधान अउ देश के लोकतांत्रिक प्रणाली म अपन विश्वास दोहराए बर देशवासी मन के आभार व्यक्त करिन। ओमन किहिन कि बछर 2024 के आम चुनाव दुनिया के सबले बड़े चुनाव रिहिस। प्रधानमंत्री ह 30 जून के झारखंड म मनाए जाने वाला हूल दिवस के बारे म बताइन। श्री मोदी ह विश्व पर्यावरण दिवस म ए बछर शुरू करे गे विशेष अभियान एक पेड़ मां के नाम के बारे म बताइन। ओमन ह लोगन ले अपन मां के संग या अपन मां के सुरता म एक ठन पेड़ लगाए के अपील करिन। प्रधानमंत्री ह किहिन कि पाछू दशक म भारत म वन क्षेत्र के विस्तार होइस अउ अमृत महोत्सव के दौरान देश भर म 60,000 ले जादा अमृत सरोवर घलो बनाए गीस। प्रधानमंत्री मोदी ह किहिन कि कुवैत सरकार ह अपन राष्ट्रीय रेडियो म हिंदी म एक ठन विशेष कार्यक्रम शुरू करे हे। एखर बर ओमन ह कुवैत सरकार अउ उहां के लोगन ला धन्यवाद दीन। प्रधानमंत्री ह आकाशवाणी परिवार ला घलो बधई दीन कि आकाशवाणी के संस्कृत बुलेटिन ह आज अपन प्रसारण के 50 बछर पूरा करत हे। प्रधानमंत्री ह आगू महीना पेरिस म शुरू होवइया ओलंपिक खेल बर भारतीय दल ला शुभकामना दीन हे। श्री मोदी ह किहिन कि ए हफ्ता के बाद रथ यात्रा शुरू होने वाला हे। ओमन कामना करिन कि महाप्रभु जगन्नाथ के कृपा सबो देशवासी मन ऊपर बने रहय। ओमन ह अमरनाथ यात्रा अउ पंढरपुर वारी के बारे म घलो बताइन अउ यात्रा म शामिल होवइया सबो श्रद्धालु मन ला अपन शुभकामना दीन। प्रधानमंत्री के मन की बात कार्यक्रम ला देश संघरा छत्तीसगढ़ म घलो सुने गीस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रईपुर के शांतिनगर के स्वदेशी भवन पहुंच के मन की बात कार्यक्रम ला सुनिन। मुख्यमंत्री ह किहिन कि प्रधानमंत्री ह मन की बात कार्यक्रम के माध्यम ले नवा जानकारी साझा करथें। श्री साय ह मन की बात कार्यक्रम के आज के प्रसारण के बारे म बतावत किहिन कि प्रधानमंत्री ह एक पेड़ मां के नाम अभियान म लोगन ले पेड़ लगाए के अपील करिन हे। श्री साय ह प्रदेश के जनता ले आग्रह करिन कि ओमन सबो झन अपन घर, बाड़ी, खेत अउ तीर तखार म एक ठन पेड़ जरूर लगावें। देश भर म तीन ठन नवा आपराधिक कानून, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा अउ भारतीय साक्ष्य अधिनियम काली ले लागू हो जही। केंद्र सरकार ह राज्य अउ केंद्र शासित प्रदेश के संग नियमित बैठका करिन हे अउ ए कानून मन ला लागू करे बर प्रौद्योगिकी, क्षमता निर्माण अउ जागरूकता लाए बर ओमन ह पूरा तरीका ले तैयार हें। ए संबंध म पुलिस अउ जांच अधिकारी मन ला प्रशिक्षण दे गे हवय। दूरदर्शन अउ आकाशवाणी के समाचार बुलेटिन कार्यक्रम, चर्चा अउ सोशल मीडिया प्लेटफॉर्म के माध्यम ले ए विषय ऊपर चर्चा अउ विश्लेषण करे गे हे। जन जागरूकता अभियान, संवाद कार्यक्रम, सूचनात्मक वेबसाइट अउ मंत्री स्तर के वेबिनार घलो कराए गीस। एखर अलावा शैक्षणिक संस्थान मन म पाठ्यक्रम मॉड्यूल ला जरूरी रूप म शामिल करे गीस। प्रधान महालेखाकार कैग के ऑडिट रिपोर्ट के प्राथमिक जांच म छत्तीसगढ़ म पूर्व के कांग्रेस सरकार के बेरा स्वास्थ्य विभाग म स्वास्थ्य उपकरण खरीदी म 660 करोड़ रुपया के घोटाला के मामला आगू आए हे। एखर सेती प्रधान लेखाकार यशवंत कुमार ह स्वास्थ्य विभाग के अपर प्रमुख सचिव मनोज कुमार पिंगुआ ला पत्र लिखिन हे। महालेखाकार डहार ले स्वास्थ्य विभाग ला लिखे गे पत्र के बाद स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह जांच के निर्देश दीन हे। ओमन किहिन कि सरकार ह चार ले पांच आईएएस अधिकारी मन के जांच दल बनाए हे। जल्दीच रिपोर्ट के आधार म कार्रवाई करे जाही। राजधानी रईपुर के संस्कृति भवन ऑडिटोरियम म काली नारद जयंती के मौका म देवर्षि नारद पत्रकारिता सम्मान समारोह के आयोजन करे गीस। ये मौका म पत्रकारिता के क्षेत्र म काम करइया आने-आने संस्था के पत्रकार मन के सम्मान करे गीस। डॉक्टर अवधेश मिश्रा ला देवर्षि नारद सम्मान, वरिष्ठ छायाकार भूपेश केशरवानी ला स्वर्गीय रमेश नैयर सम्मान अउ वरिष्ठ पत्रकार भोलाराम सिन्हा ला स्वर्गीय बबन प्रसाद मिश्र सम्मान ले पुरस्कृत करे गीस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। उप मुख्यमंत्री अरुण साव ह नगरीय निकाय म वित्तीय अनुशासन म कसावट लाय बर आय व्यय के प्री ऑडिट के निर्देश दीन हे। ओमन पाछू सरकार डहार ले ऑडिट प्रक्रिया बंद कराय के सेती पाछू 4 बछर के पोस्ट ऑडिट कराय बर किहीन हे। श्री साव ह प्रदेश के सब्बो 184 नगरीय निकाय के संगेच नगरीय प्रशासन अउ विकास विभाग के यांत्रिकी प्रकोष्ठ अउ राज्य शहरी विकास अभिकरण के घलो ऑडिट कराय के निर्देश दीन हे। उप मुख्यमंत्री ह नगरीय निकाय म प्री अंकेक्षण सह आंतरिक अंकेक्षण के प्रक्रिया ला फेर शुरू करे बर किहीन हे। बिलासपुर जिला के तोरवा थाना क्षेत्र के लाल खदान ओवरब्रिज तीर आज मंझनिया एक ठन यात्री बस पलट गे। ए हादसा म एक झन नोनी के मौत होगे अउ 25 ले 30 यात्री मन घायल होगे हें, जउन मन ला इलाज बर अस्पताल म भर्ती कराए गे हे। बताय जात हवय कि बस म करीबन 30 ले 40 यात्री मन बइठे रिहिन अउ बस ह बिलासपुर ले शिवरीनारायण जावत रिहिस। ये दौरान लाल खदान ओवरब्रिज तीर फटफटी सवार ला बचाए के प्रयास म बस ह खंभा ले टकरा के पलट गिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रईपुर के जैन दादाबाड़ी म नारायण सेवा संस्थान डहार ले राखे गे निःशुल्क नारायण लिम्ब अउ कैलिपर्स फिटमेंट शिविर म शामिल होइन। एमा प्रदेश के आने-आने जिला ले आए 750 ले जादा दिव्यांगजन, जउन मन ह दुर्घटना म अपन हाथ गोड़ गंवाए हें या चले फिरे म असमर्थ हें, अइसन जरूरतमंद लोगन ल अपर लोअर लिम्ब कैलिपर्स लगाए गीस। कार्यक्रम म मुख्यमंत्री ह किहीन कि राजस्थान ले चल के छत्तीसगढ़ के दिव्यांग मन के मदद बर आगू आए ये संस्था के मैं अभिनंदन करत हंव। ओमन ह राज्य सरकार डहार ले दिव्यांग मन के मदद बर हर संभव मदद के भरोसा संस्थान ला देवाइन। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह आज कवर्धा म अयोध्या अउ काशी विश्वनाथ के यात्रा ले लहुटे श्रद्धालु मन के स्वागत करिन। ये मौका म श्री शर्मा ह किहिन कि हमर बर एक गर्व के बात हे कि हमन प्रदेश के श्रद्धालु मन ला श्री रामलला के दर्शन बर शासकीय मदद देवत हन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अगुवई म श्री रामलला दर्शन योजना चलत हे अउ हमन ला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के गारंटी ला पूरा करे म घलो सफलता मिलत हे। खबर के मुताबिक, 26 जून के कबीरधाम जिला के जनपद पंचायत अउ नगरीय निकाय क्षेत्र के 71 श्रद्धालु मन अयोध्या अउ काशी विश्वनाथ यात्रा बर रवाना होए रिहिन। भारत दूसर घांव आईसीसी टी20 क्रिकेट विश्व कप के खिताब जीत ले हावय। बारबाडोस म काली रतिहा खेले गे फाइनल मुकाबला म भारत ह दक्षिण अफ्रीका ला 7 रन ले हरा दीस। पहिली बल्लेबाजी करत भारत ह विराट कोहली के 76 अउ अक्षय पटेल के 47 रन के बदौलत निर्धारित 20 ओवर म 7 विकेट म 176 रन बनाइन। 177 रन के लक्ष्य के पीछा करत दक्षिण अफ्रीका ह हेनरिक क्लासेन के 52 रन के मदद ले 8 विकेट म 169 रन बनाइन। भारत बर हार्दिक पंड्या ह तीन अउ अर्शदीप सिंह अउ जसप्रीत बुमराह ह दो-दो विकेट हासिल करिन। विराट कोहली ला उंखर शानदार पारी बर प्लेयर ऑफ the match के पुरस्कार दे गिस अउ तेज गेंदबाज जसप्रीत बुमराह ला आठ मैच म 15 विकेट ले बर प्लेयर ऑफ the tournament ले सम्मानित करे गिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। आज आकाशवाणी म मन की बात कार्यक्रम म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह देश के लोगन ले गोठ बात करिन। देश भर म तीन ठन नवा आपराधिक कानून, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा अउ भारतीय साक्ष्य अधिनियम काली ले लागू हो जाही। अउ उप मुख्यमंत्री अरुण साव ह नगरीय निकाय म वित्तीय अनुशासन म कसावट लाय बर आय व्यय के प्री ऑडिट के निर्देश दिन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।